आ गया। कैसे? सब बने बने? एकदम फाइन। How do, how do. बस एकदम मस्त, एकदम देख सकत ह, तैयार हो गए हैं नहा के। कहाँ जाए बर? वही तो यार, कहूँ तो जाए नहीं सकत हन। अहो, थंबनेल में तो देखी डारे हव निपोर। अच्छा, ये कपड़ा नहीं रहिस हे? फोटो खिंचाए बर ले पहिने हन। अच्छा, बहुत बकवास हो गए। ठीक, त चली। वैसे ये वीडियो में आप मन के लिए एक सरप्राइज भी है। अब वो का सरप्राइज है, ओला देखे अउ जाने बर आप मन ला वीडियो ला पूरा देखे ल पड़ही। काहे वीडियो के बीच में, वीडियो के लास्ट में, कहूँ मेर भी वो सरप्राइज आ सकत है, कहूँ मेर भी। हाँ, तो थोड़ा से जानकारी आप मन ला ये देना रहिस हे कि जैसे कि अगर आप मन घर में, हवा घर में बैठे हा अउ कुछ कारणवश नहीं जा सकत हो जगह, जे जगह अभी हमन जाने वाला हन, जे जगह मैं जाके आ चुके हाँ, वो जगह अगर आप मन नहीं जा सकत हा, त ये वीडियो हा ओमन के लिए, आप मन के परिवार में कोई ऐसे होही, जे हा जाना चाहत होही, जे मन दर्शन करना चाहत होही, लेकिन नहीं जा पात होही, त आप मन ओला ये वीडियो भेज देवा, ओमन के लिए ये वीडियो बनाए गए है, ताकि ओमन घर बैठे दर्शन ला कर सके। चला, अब चलथन। बाकी मैं का कहत रहे हवा, थोड़ा लगना भी तो चाहिए ना, साथ में देखत हन आप अउ मैं। त एक काम करथन, ये जो चीज में आप मन ला मैं देखात हवा, है ना, एकर बारे में आप मन कमेंट में बतावा कि मन का हरे। एकर से ऐसे लगही कि आप मन मोर संग में हेवा, अउ महूँ आप मन के संग में हेवा। बाकी दूर से ये देखा, ये दूर से अतका अच्छा दिखत हेवय। अउ ये जो आप मन बगल में देखत हव ना, पंडाल टाइप, तो थोड़ा ये हा वो ऑफर वाला है सर, वही जेमे गाड़ी मिलथे, बाइक मिलथे, हाँ वही चीज है। बाकी नजदीक से देख सकत हा, कतका अच्छा दिखत हेवय। ठीक है, अब चला। तो आप मन देख सकत हा, ये हरे बिलासपुर के फेमस, वायरल, एकदम ट्रेंडिंग म जे चलत हे वो दुर्गा पंडाल। त आप मन ला मैं एकर अंदर ला लेके जात हवं, देख सकत हव। तो देख सकत हव एकर डेरी जेवनी दोनों साइड म एमन हाथी हावय। ए पार म अच्छा अच्छा दिखत हे रग रग ले। एती सब झन फोटो खिंचात हवय, देख सकत हव ये सब चीज मन हावे। एमन रात के लाइट बरथे अउ ये हर एकर अंदर जाए बर। बाकी दे घंटी बजावा, देख सकत हव कतका हेवा अच्छा से। ए दे, देखा एकर ऊपर के सीन ला, ये सब ला देखा आप मन, कतका अच्छा दिखत हेवय। बाकी ये सीन ला देखा, ए मतलब ये जो फूल दिखत हे, ये जो कागज के फूल बनाए गे हेवय, जम्मो पूरा पंडाल भर म, ए मन ला ना देख के लगथे भाई कि खर्चा हावे, लगथे कि 5 करोड़ के खर्चा करे हेवय एमन। ए देखा, ए सब ला देखा, ए सब ला देखा सर, ए दे कतका हेवय, जनसंख्या मन आए हेवय, लोगन मन आए हेवय, दर्शन करे बर आए हेवय। आप मन ला देखा सकत हव, देख सकत कतका इतनी जात हेवय, अउ अतका अच्छा दिखत हे हा। सुनते वायरल म कहत हेवय कि 5 करोड़ म बने हेवय। बाकी देखा, ए साइड से जाना हेवय, ए साइड से मैं आप मन ला लेके जात हवं। देख सकत हव बगल म गाना बजाना वाला सिद्धांत, सब सामान मन रखे हे। ए जगह डीजे हे, एती भाई हे, बाकी सब लाइट मन हावय। अउ ए सब म एती घूमत घूमत आप मन ला जाना हेवय। त चला, हमू मन जाथन अउ सीधा आप मन ला मैं हा देखात हवं, दर्शन करवात हवं। ये जग भाई मन फोटो खिंचात हवय, देख सकत हव। धीरे धीरे अब मैं मुड़त जात हवं, आप मन ला थोड़ थोड़ दिखत होही, लेकिन आप मन ये ऊपर ला देखा, अभी ये ऊपर ला देखा, थोड़ा सा सबर करा, मैं अभी आप मन ला देखाहां। थोड़ा से जस्ट देख सकत हे, सब ला देखा। ए तीर हमन आए हवन, ये दे, अउ ए साइड हे, जम्मो झन आत हवय, ये लाइट वाइट लगे हवय, घूम घूम के, असने घूम घूम के आना हे। सब झन घूम घूम के आत हवय। आप मन भी जब दर्शन करे आत, असने घूम घूम के आहा। बाकी सब झन ओती फोटो खिंचात हे। बस थोड़ा सा रुका, थोड़ा सा इंतजार, तेकर बाद में आप मन ला मैं देखात हवं। बाकी यार तुमन देखा, आप मन मतलब देखा तो समझ सकत हव, ये दोपहर के समय श्रद्धालु मन आए हवय, मतलब दर्शन करे बर अतके ज्यादा, त सोचा रात के कतका आत होही, है ना? रात के तो लाइट वाइट मन घलोक जलथे, बरथे, बकबक, बकबक। बाकी बस इंतजार के घड़ी हो गए खत्म। अउ ये रहिस आप मन के लिए दर्शन कर असर। देख सकत हव, कतका बेहतरीन दिखत हवय। ए साइड में सब हवय, अउ यही सब चीज उहू साइड में हवय। आप मन ला मैं थोड़ा उहू ती जाके देखात हवं, थोड़ बहुत जतका चीज देखा सकत हवं सब ला। बाकी देख सकत हव, प्रसाद जहाँ ले सकत हव आप मन इधर। अउ ये देखा सर, एक बार देखा सर सब ला, और दिखाऊं आपको, ये देखो, ये हमारे भाई, छोटा भाई यहाँ पर प्रसाद दे रहे हैं सबको। आप देख सकते हो, ये साइड, ये साइड ब्रो। हाँ, आप दिख रहे हो, अच्छा दिख रहे हो। कितने में बनाए? हाँ? कितने में बनाए? कितने में पंडाल? 5 करोड़। 5 करोड़ में? 5 करोड़ में बनाए ना? वायरल यही है। हाँ? वायरल जो हो रहा है, यही पंडाल है ना? छत्तीसगढ़ का सबसे बड़ा पंडाल। छत्तीसगढ़ के सबसे बड़े पंडाल। अउ आप मन के रिक्वेस्ट में मैं आए हूँ डहार दिखाए बर, बाकी ये सब ला देखा। बाकी वैसे ये जगह नहीं रुक सकन हमन, काहे जाम लग जाही। थोड़ा आगे बढ़त हन, आवा थोड़ा थोड़ा धीरे धीरे आगे बढ़थन। बाकी मोला देखा, यहाँ आए हवं आप मन के लिए, आप मन ला देखात हवं। अगर आप मन भी आसपास में हवा बिलासपुर में, अगर आ सकत हव तो बिलासपुर में आवा, रिवर व्यू जगह है, जगह रिवर व्यू के बगल में हवा, आप मन आवा, देखा, दर्शन करा। काहे ये जगह के जो दर्शन करिया वो अलग है, और कैमरा में जो देखिया वो बिल्कुल अलग है दोस्त। आप मन ला मैं देखा रहा हूँ, ये साइड से देखा। देख सकत है साइड से कतका अच्छा दिखत है। बाकी ये देख सकत है दुर्गा माता है जग, आप मन देख सकत है सब लोग। बस अगर आप मन आके जा देखे ना, तो यह ज्यादा अच्छा रही। एक बार आवा, अपन तरीका से एंजॉय करिहा, देखिहा, दर्शन कर लेवा। ये देखा, ये जगह का का चीज आवे ते सब ला देख सकत है। संगवारी हो, हमार सफर यही जगह खत्म, निकासी के वक्त आ गे, बाहर निकलथन। बाकी अब आप मन बतावा कि आप मन ले कैसे लगिस हवय। ये रहिस हे मोर छोटे से कोशिश आप मन ला दिखाए के। का पता कैसे दिखा पाए हैं, पूरा तरीका से दिखा पाए हैं कि नहीं, लेकिन ये सब हवय, आप मन आवा, आप मन देखा। अउ बस हमन बाहर निकल गए हैं अब। अउ लास्ट में यह शिव जी के झांकी हवय, लेकिन अंदर से अभी बने नहीं है तो मैं अंदर नहीं जा सकूँ। ये ठीक है भाई, तो बस हमन मिलथन आप मन ला कोई दूसर वीडियो में। तो जय हिंद, जय भारत, टाटा। अच्छा, सुना तो, ये बिलासपुर में जो वायरल चलत हे अभी, हाँ। दुर्गा, हाँ। 5 करोड़ में बने हे कहत हे। हाँ। गए हे देखे? नहीं, नहीं गए हूँ, अभी शूटिंग में व्यस्त हूँ, जाऊँ। अच्छा, का पिक्चर के शूटिंग चलत हे? अभी राजा हिंदुस्तानी की शूटिंग चलत हे, बहुत जल्द आपके नजदीकी सिनेमा घर मन में आही। अच्छा। अरे, तुम्हला तो मैं बड़ भेंट डारे होती बा, शूटिंग चलत रहिस हे त। हाँ, हाँ। हाँ, का है वो टाइम में मैं थोड़ा काम में रहे है ना, हाँ। तो तुम्हारे से फोटो वोटो नहीं चलत रहिस हे। ठीक, ठीक, ठीक। बाकी और सब बने बने? सब एकदम ठीक। एती ला आए हवन अभी बिलासपुर ला घूम के। हाँ, हाँ। एती जात रहे हवन अभी जांजगीर। हाँ, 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 यही मस्तूरी में करत हन शूटिंग भाई। हाँ, वही सब देखे हवन। अउ चलही शूटिंग हे तुम्हार? हाँ, अभी चलही। अच्छा। 10-15 दिन और। खैर, अब मोर ब्लॉग बना तुम्हार आगे। अब मैं लहे हम डालूँ दुर्गा वाले में। ठीक है, ठीक है। ठीक है भाई। भाई ला लाइक, सब्सक्राइब, शेयर सब कर दो। अरे बिकट कर दे, मोर जनता मन तो खाटी हे। धन्यवाद। हाँ, चला संगवारी हो, मिलत हन। अउ ऐसे अचानक से मिल गए रहिसे, मोला खुद नहीं पता रहिसे। बाकी चला चलथन।